मोर चौथेपन म दाग लग गे रे। रिंग जात हे, रिंग जात हे सरपंच कर। हेलो। हाँ, हाँ। हेलो। हाँ, बतावा, बतावा। सरपंच जी। हाँ। आप मन ला तो हमर घर के बारे में जानकारी हो गे होही। हाँ, सुने रहेंव, शादी वादी करत हे। अइसे कुछ हे, लेकिन थोड़ा मीटिंग ला घरे तरफ सकेलत हन, तो आप मन जल्द से जल्द पहुंच जाहू ना घरे में। हाल में रखे हन हमरे घर के हाल में। हाँ, दू चार झन पंचो ला बुला ला। हाँ, उसने कर दो सरपंच। चला ठीक, 1 घंटा मिला था। हाँ, हाँ, जल्दी से। अरे वो तो लाल सरपंच। चालू हे। नहीं, कुछ नहीं। चाय पानी के व्यवस्था करके रेडी रख। हमर दादा कहाथे। से मैं कुछ आने अलाल वलाल टाइप। नहीं, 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 अलाली मत कर रे बेटा, अइसे किसे काम ला तत्पर करा ले कि सरपंच साहब। हाँ। ले रखत हों ना, ले पहुंचो सरपंच। तब पहुंचत हन। कहीं तो आप लोग फोन चालू रहिस, ला, ला, मार दे। आयो रे माँ। ये सब जानी से कूद के साले ला। ले, ले, कोई बात नहीं, वो आवत हे धन नहीं। सुन, आज 20 एकड़ वाले बात ला कोई खोलबे ना। नहीं, नहीं, नहीं। माँ कसम है, तू ही पहिला। तू ही चला बता। नहीं, नहीं, नहीं बताओ। 20 एकड़ के नामे मत लेबे। हाँ। नहीं लेस ना। नहीं लो। कमाथन त खाथन। हाँ। ठीक हे? हाँ। ले, चल दादा, तैयारी करबो। आते छोही उमन आए। चल, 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 चल। हाँ, सरपंच। पंच सरपंच सब आगे हे ना? हाँ, इमन आगे हे, सरपंच बाचे बला ले। हाँ, तो जा, ओला बला के लेके आ। हाँ, ले, ठीक हे, मैं लेके आता हूँ बला के। जा भाई, जल्दी बला के ला। हाँ, ले, जल्दी जा। क्या टाइम हो गया? बैठे, बैठे। हाँ, हाँ। चला। आई है? हाँ, हाँ, भाई, घर आने चाहिए। चला। ढुकना है। चला, चला, सरपंच साहब, सरपंच, सुख के मत दे। आओ, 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 जल्दी ए, आओ। दलाल हस। चल। चल, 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 बैठो, बैठो। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, पंच साहब। अरे, धोखा ना। धोखा लगा, धोखा, धोखा। 4-5 दिन। एकदम ज्यादा पा लगेगा। हाँ। बैठ, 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 बैठ। एती बैठ। बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। मोला बस धोखा रे। वो पार जा। नहीं। वो पार जा, वो पार जा। हाँ, का कहोगे, बतावा भाई। कतका गरमत हे। अरे, अच्छा धोखा। अरे बता देन बेटा, तही हे, बता देन रे। हाँ, बतावा तो बतावा। नहीं, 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 दरवाजा बंद कर दो। बंद करते हैं। बंद कर दो। दरवाजा भला बंद। हाँ। का हे सरपंच दादा? हाँ। पैलगी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। सरपंच। नमस्कार, नमस्कार। कका पा लगी गा। मैं हाँ, मोर एक झन तो बेटा हे। अरे हो गे हे, हम देख लिया नेट मा। तैं हा का का होइस, तेला बताए में आए हन। एकर बिहाव करहूं कहिके मैं हा रस्ता दसा गिरहा दिशा उसा ला देखवाए बर पंडिताइन मेर गे हंव दादा। हाँ। तब वो हा एकर पर हेल देखिस हे पूरा जनम कुंडली ला। हाँ। तब वो मा देखिस त एकर बिहाव होय के एक दू दिन के अंदर बहू ह चल दिही, अइसे वाले बात रहिसे, खतम हो जाय अइसे कहिके। ठीक, ठीक। तब महाराजिन कहिसे, तैं अइसे काम कर, ओकर टेंशन मत पाल, ओकर दसा गिरहा ला मैं टोर देथंव। अइसे टोर देथंव, ओकर बिहाव कुतनी मेर करवा देथंव, अइसे कहिके। कहिस त ददा का करंव, मोर एक झन बेटा हे, ओकर पर अउ मोरो एके झन बाप हे। सरपंच के। तब सरपंच तो सूत गे का दादा? अब उठा ना जी, ना करो जी। हाँ, हाँ, फिर का होइस? तहाँ ले मैं का करों दादा? अब वो महाराजिन के बात ला मान के बिहाव ला कर देंव। त ये कुकुर के जीवदान लगा दे। त का करंव? मरता नहीं त का करता सर? वो आई दे सरपंच सोचत हे। ये सरपंच, उठ ना। हाँ, हाँ, उठे हाँ। त तैं हा पंडिताई लंग गए। ए भगवान, करम फूट गे रे। अरे पूरा रामायण गीता पूरा हो गे दादा, एकर तन भर बिहाव के त। हाँ, गए हस। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अब बोला तही संभाला दादा। ले, वो सरपंच, पूछ, पूछ, सरपंचिन हो। बताओ भाई, मोर थोड़ा दिमाग से काम लेकर। हाँ, तो कहा था। पूछे हाँ, था दे। आगे का होई? तब आगे का होई दाई? बिहाव कर दे। अब दवाई दे। सब न्यूज फ्यूज गांव वाले मन सब जान डरिस, कुतनीन ह मरत नहीं हे। एक हफ्ता हो गे। अब का करिन? दवाई दे, सब जान डरे, करम ला भोगत हन। जगह जगह छक्कन हो गे। पूरा। पूरा गांव बस्ती, रिश्ते परिवार सब जगह ले। सब डहर ले पूछ लेना। यहाँ मीडिया तक चल दे। सरपंच फेर सुत गे गा, बड़ा तमाशा करथे गा तेकर दाई। ए सरपंच, उठ। ओ नहीं बता, अरे। आराम कर दादा, खटा। अब शादी हो गे हे। हाँ, ठीक तो हवा था, ओकर बाद का होई? ओकर बाद का होना हे, तैं काबर आए हस? तैं काबर आए हस? अरे। ए नियाव करइया हे का? अब मोर माइंड ला तुम झन खराब करो भाई। सरपंच बनाए ना। न्याय होही। धीरे, धीरे। सुन ना। न्याय होही। ए नहीं कर सकी सरपंची करी न्याय ना। भाई, नहीं, भाई, नहीं, भाई। करी सरपंची, करी। सरपंची, सरपंची। अरे धुक ना यार। छोड़ के जाबो ना भाई। हाँ। देख, काबर हाँ, हाँ करत हस, एखर का? त कैसे कर रहा तोर गोसइये हे, वइसन हे, काम करत हे भाई। सुन ना, दादा। दादा, खेत भर ला झन बताबे, तो बार बार बोलत हूँ, फंसा दी। चल। हाँ। तुमन बाप बेटा काय खुश हो? अरे नहीं, हमर आपसी घरोधिया गोठ हे। घरोधी। तुमन अब का निर्णय करहो, करो दादा, पंच परमेश्वर हो, देवता हे आप मन। आय। अब बतावा। चार पंच के बीच में खुसुर फुसुर बाप बेटा बिल्कुल मत करहा। ठीक हे? हाँ। त एला रखे के इरादा हे के नहीं हे, तेला बतावा। ददा छा जानही। या ददा कैसे जानही? बिहाव तैं करे हस ना? आय। आय? कोई भी कुतिया के जिंदगी खराब कर देबे का? सरपंच, उप सरपंच दादा, पंच परमेश्वर हो, तोर हाथ पांव जोरंव। दाम तुमन बना दो, दंडवत हे दाई हो। उसने जी, उसने का। बना दो। बनाए में सब बात बनही, तो वही सही सही बता, बात आगे पीछे गलत सलत बात मत बोलिए। नहीं, दादा, मैं हाँ गलत नहीं बोलत हूँ। वही बात। मैं सही बात ला बतात हूँ। अरे, उठ ना। त मांग ला भर डरे हवय। आय दे, अब मोर माइंड ह खराब होही। अरे पूरा कथा ला बता डरे दादा, तैं सुते रहिथस त मैं कति बार बार उही उही बात ला बताई, मोर पच्चर हो गे यार साले के ला। अरे सब बात सुनत हों यार, मैं मांग भरे हवा। हाँ। तैं हाँ। अरे मैं नहीं भरे दादा, मोर बेटा भरे। अरे हाँ। ए हमर मांग भरे, तू चुपचाप हवय हाँ। एती देख। अरे बता ना रे, कोंदा असन मुख का सोच के तैं मांग भरे कुतिया के? नहीं। तैं बता ना दादा। अरे दादा वो, ए पीछू में वो, अरे आगू हो गे ते पीछू पीछू गोठियात हे जे यार, माइंड ला खराब। चुप। तहूँ चुप, तहूँ चुप। मैं? अच्छा, तुमन ये बतावा, दूनों झन बाप बेटा, एक कुतिया जग बिहाव हो गे हे। हाँ। हो गे हे ना? हाँ। 15 दिन हो गे बिहाव होय। हाँ। हो गे ना? हो गे। अच्छा, ये बता, ये कुतिया ला रखहा के नहीं अपन घर म? बहू के दर्जा देहा के नहीं? दाई। ए, रात मैं कुछु नहीं कहत हों, हाँ। लेकिन दादा की इच्छा हे, तलाक देबो के कहत हे। का कहत हे? तलाक देबो के। अरे दादा रे, कहत हे। अतका बड़े फैसला तुमन दूनों झन बाप बेटा कैसे कर लेवा? त कैसे करबे भाई, अपन ऊपर आँच आए हे त। मैं बतात हंव, तुमन ए कुतिया के जिंदगी ला खराब करे ह के नहीं? अगर तुमन ये काम नहीं करे रहते, त कोनो जगह अपन घर बसातीस। कोन हा? ये हा? हाँ, ये हा। हैं? कोनो जगह अपन घर बसातीस के नहीं? दू चार ठक लइको भी। दू चार ठन लइका होतिस एखर, हाँ, एखरो दुनिया होतिस। हाँ। तुमन एक सब चीज ला नहीं सोचे, ABCD ला, लहसुन प्याज कैसे बेचे धर ले तुमन दूनों झन शादी करके। आय? दाई। अब देखो हाँ, मुरझाए पड़े चिंता मा, आय? अइसने होथे? ए दादा, हाँ, बेटा। सुन तो। अब एमन ज्यादा रखेच के कोई दबाव डालही नहीं, त रख लेबो ना गा, दूध खाबो ना। हे फुसुर फुसुर। नहीं। कुछ बात न, कहीं। त बना देते सरपंचिन दाई, बना। बना देता दादा, हाँ। गण परमेश्वर हो। चाहत का हस तेला बता। हमन चाहत हन मोर बेटा के, अब ये तो नियम के अनुसार हे, मैं नहीं मरी। 3 दिन के खटे, 15 दिन हो गे बिसौंधी होवत हे, नहीं मरत हे। एकर उमर ह बाढ़ गे। बाढ़ गे। बाढ़। तब मैं कहिथंव, अब एला एती तेती राख लेतेन घरे म। हाँ। अपन खातिर पीती एकरो बर रांधते, बिहाव ला, हाँ, कर देतेंव। मैं अपन बेटा के एके झन हे वो सरपंच ये। वंश आगे बढ़ जातिस कहिके सोचथंव सरपंच। ये ते कैसे नहीं बढ़ाही वंश ला तू हे? अच्छा ठीक हे, एखर जग तुमन चाहत का हा, एखर जग का फैसला करना चाहत हा? त नहीं वो, त मैं ये सोचथंव, ए साले के मोर लइका हे, एकर से सुहाग रात मना। साले के मोर भाई टेंशन हो गया। जबान बंद कर। अब मैं ये कथंव, ये तो तोर बेटा के इच्छा हे। बहू तो बन गे हे तोर घर के। मोर लइका, चुप ना बेटा, चुप। अरे मैं जियत हंव रे, मैं जियत हंव। ए ले तो। हाँ, चुप। मैं जियत हंव। मैं सब बात ला बना लहूं बेटा, मैं जियत हंव। उही भर ला, 20 ला, हाँ, हाँ, ओला मत बोल। हाँ, का कहत रहा सरपंच जी? मैं ये कहत रहेंव, अब घर के बहू तो बनी गे हे, तो बनी गे हे, तो बेटा जानतिस। अब अउ दूसरा बात ये हे कि एला बांध छांद के रखे करा तुंहर घर में। रखबो। बांध छांद। हाँ। बांध के रखे करा। हाँ। ओ दिन पूरा हमर घर में पहुंच गे रिहिस हे, अउ जाके दूध दही खा दिस, अउ लेग पीस मोर गोसइया खात रहय, तेला एक पीस ला धरिस त भागते भागिस, अइसे चोट्टी हे तो। बांध के रख। अब बांध। बांध के रखो। अइसना शिक्षा भाई, हाँ। ठीक नहीं होही। हाँ। हाँ, ठीक। हाँ, ता? एला बांध के ना, पूरा तरीका से हाँ, रखिया। हाँ, दादा। है ना? काबर के ओदे का का खा दिस कहत हे। हाँ, हाँ। अब अरे, मैं बरी सुखोरा कर लेकर चुरा के ले गे। आय? हाँ। हाँ, ले, ले, ठीक से बांध ले, के बोलो, राखबो, राखबो दादा। ए, दादा, हाँ? कतिक नुकसान होय ना, हाँ। ओहू ल दे पूछ। बोल दे, बोल दे। तोहर जे नुकसान होय हे, हाँ। 2-4 रुपया के, कोखरो 5 रुपया के, कोखरो 10 रुपया के दे देबो, नुकसानी। 1 रुपया, 2 रुपया। अइसे कहिस हे। हाँ। त एखर प्रोग्राम कब जमाना चाहत हा तुमन? का प्रोग्राम? त एकर साथ करना का चाहत हा? अंतिम इच्छा का हे? अइसे। अंतिम इच्छा ये हे सरपंचिन दाई, अउ घर म चार ठा कुकुर नहीं, अइसे राख के, राख ले, अब घर एक वफादार होथे मन। हाँ। नहीं, त लइका बरोबर अब सदस्य घर बरोबर रही दाई, रही, रही। ओही। बिनती हे आप मन से। त कइसे? अइसन हे, एखर महूँ रखे हंव। हाँ। महूँ ह अपन घर में रखे हंव। हाँ। हाँ। अच्छा, उसन हे। हाँ। हाँ, महूँ राख लेतेंव दादा। उसने छे, उसने है ना? रख ले। हम मोर बेटा के बिहाव ला कर देतेंव। मतलब पोसे बरोबर रखबो कहत हा तोर बहू ल, मतलब कुकुर हाँ, ला? हाँ, अब जइसे भी कहा। त एखर ओखर तलाक करवाना चाहत हस? हाँ। हैं? ओही, ओही बात हे सरपंचिन दाई। ओही अंतिम इच्छा हे तुंहर? हाँ। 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 त एखर बर कोर्ट कचहरी दौड़ धूप करे लगही। ए दादा। दादा। त कइसे करहा? ए, ए। आय? देखा दाई हो, गाँवे दादा, गाँवे के बात ला गाँवे मा रख लो। पचो लेवा कर। पचो लेवा नहीं, दाई। एक मुठा खाही, हाँ। एक मुठा दुआरी पर राखत बइठे रही। हाँ। मोरो घर दू ठी कुतिया जी, हाँ ना। दुआरी बइठे रथे। हाँ ना। दुआरी पर रख दे रही। तो वही जमा लेवा दादा। हमारे सिखो ना तो मारे पीटे मत करो। हाँ, नहीं, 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 नहीं। जावे, हाँ? नहीं मारे। ठीक हे, ए बात ला हमन पचो लेबो। तब एखर तो मतलब वही फिक्स हे ना, एखर तलाक करवाना हे। हाँ। ठीक हे, ये निर्णय हो गे। त ओखर बर बिहाव करे बर मतलब लड़कियों खोज डरे हव? हाँ, खोजते हंव। खोजते हव? अइसे कहिके हे न बेटा। हाँ, उसने चे। सोचत हंव सरपंचिन दाई। एखर पेट कइसे फूले हे? वो का हे ना, ये अभी खाए बर 1 घंटा पहिली दे हन एला। हाँ। तब पेट। हाँ, खवाथा पियाथा ना। हाँ, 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 उसने चे। तबे मैं गिट्टी कुढ़वा, तब मैं पॉक पॉक क्या इसका तब मैं बड़ा वजन तो दादा खाही त वो तो निकल ली बेच कर ही। नहीं। ए सरपंच, उठ ना। हाँ, ठीक हे, ठीक हे, हाँ, हाँ। सुना, सुना। सुना तो, त शादी हो गे हे। है ना, दुनों झन के शादी ह हो गे। ए साले के बच्चे रे रे, मोर माइंड टेंशन। चल भैया, नहीं करवाना हे साले के ला। कैसे ऐसे ना बैठा, चल रे। मोर माइंड ला तुम खराब कर दे यार। वही वही बात ला पचर पचर। अरे सबला बलाए, बैठ। बैठ, बैठ, बैठ। बैठ, श्याम, बैठ, बैठ, निर्णय होही। सबला बलाए। अरे हर पइत के साये को ले लाला तू संगम, काय का के घर में सुत ना, सरपंचिन हे रे। अरे यार, शादी हो गे हे ना, इसे कह। शादी हो गे, सब हो गे, बर्बादी, सब चीज हो गे। रात के सुंदर हे काका। का करबे, रात के जाग, दिन के सुत। हाँ, तो मैं सुनत रहता था, न्याय, न्याय कर। बता, हाँ, बता भाई। बता। ता कब जाहा कोर्ट? अरे, अरे गाँव के बात हे, गाँव में बचो देखे के तोर हाथ पाँव कब के टाइम के जोड़त हाँ, हाँ, समझ गया। एला गाँव के बात ला गाँव में जोड़ा। ता खर्चा पानी अउ पचोय बर? हाँ, हाँ दादा, हाँ दाई देबोन, देबोन, जौन होही तौन खर्चा देबोन, बना दो। बना। हाँ, कतका देर लगही बता दो। ओला कोटवार दिन पता भेजबो हम तोर आपसी में। अरे अभी बात नाव ला धर दो दादा। तब ये बता दे। 2 रुपया, 4 रुपया जौन दान देना हे, हाँ। ओला। बता सरपंच जी, तई हाँ। का हाँ? बोकरा ओकरा। हाँ, हाँ। बीड़ी देना रे। तीन किसम के पहिली गाल खवाबे। काय? अब 30,000 तोरो ना, तोरो ना। नगद। सब तोरो ना। 30,000 नगद चार पंच के सामने देबे। अब तीन प्रकार के भोजन अलग-अलग खवाना हे गांव में। गांव में तीन प्रकार के भोजन में का का भोजन? तीन प्रकार के जी, जैसे पूड़ी हे। एक। हैं? हाँ। अउ कौन तोर विचार में तोर रसगुल्ला, तीन आइटम बोल दी, तोर जे का कहै छै? चिकन। भात हे, हाँ। दाल हे, हाँ। त सरपंचिन दाई तीन आइटम त हो गे ना। अब आखिरी दू ठा। हाँ। भूषण, भूषण, कुकुर। हाँ? का कुकुर रंधवाबे ते हे सरपंच? बोकरा कहाँ हे जी? अभी मैं जाग के होती, कहाँ कहाँ बात पहुँच गई। बोकरा, दू ठा। हाँ। देबो कहिथे। ठीक हे। देबो, बोकरा। हाँ। कहि दे ना, हाँ, कहि दे ना। अरे देबो दादा, चाहे मोर बीबी। हाँ, कुछ नहीं। देबो, देबो। कुछ नहीं, वो बिसौंधी चाहे 15 दिन लगाए। समय लग जाही। समय लग जाही। ला तो पेन कागज यार, लिखे जा, ला तो। हाँ, लिख के ला तो दे। पेन कागज लिखे जा, ला। लिख के दे। लिख के दे। ए ले। ए ले। लिख के दे। ए दे। पेन दे। दे। दे, ले तहीं लिख। ए तहीं लिख। लिख, लिख दे। ए ले। ए दू ठो बोकरा हे। हाँ। ओही 5-5 किलो के। हाँ। अउ वो दार हे। कै किलो दार हे? अरे दार लिख ना, दार परोसहूँ। हाँ, ले। भात परोसहूँ। हाँ। दू आइटम हो गे, तीन आइटम तो हो गे। हाँ। बोकरा करके। बोकरा हा आखिरी हे। अतका ले सोहारी रोटी लिख ले। हाँ। हाँ, अब अतका लिखना हे। हो। ठीक हो गे ना, अतका देना? हाँ, हो गे। हो गे। दस्तखत करवा दे। दस्तखत, दस्तखत कर। दस्तखत कर दे रही। अब आप मन दस्तखत करो। दे। मोर दस्तखत हो गे। हाँ। सब दस्तखत कर दो दादा हो। बाद ले नहीं मुकरना चाहिए। हाँ। ये दे कागज हवय। बहुत दस्तखत करना। दस्तखत। अरे सबूत रही, जेन दिन कोनो तुमन कुछ करिहा ना। पलट जाहा ता। नहीं भाई, तो कागज तो लिखा हे ना। पलट जाहा ता। अरे नहीं, नहीं पलटन, नहीं पलटन, नहीं पलटन, नहीं पलटन। ये, ये। हाँ, नहीं पलटन दाई हो। मोर बेटा के घर बस हे, सरपंचिन दाई। ए ले काका, तो हूँ आपो मन दस्तखत कर दो। बसे बुसाए घर ह उजड़ गे। अरे, कैसे करबे सरपंचिन? अब हो गे ना, बात लो मत। बात हो गे। हाँ। अब भरपूर ना। हाँ। अभी की व्यवस्था थोड़ा बहुत कर दे। अभी जाओ। दे, दे, दे ना। दे, दे, दे। अब बतावा। हे, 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 करेम दांत ला निपोरेम नहीं बनाए। मैं नहीं देवां। मैं वही दिन देहां मैं हा। अच्छा। फोकट के चीज नो हे। जे नहीं कहे तेरे दिन। हाँ, हो गे काम। चल बेटा। हाँ। एमा लिख ले हे ना, हाँ, लिखा गे हे। लिखा गे। हाँ, तो चला, तो हम उमा चलथन। हाँ, तो तोला अपन पक्का वादा नहीं याद कर रही भाई। मुकरही, तेखर जमानत नहीं होवय, बाप बेटा के। नहीं मुकरन ना। अरे, तैं उठा ना। अरे, 20 एकड़ खेत हे। 20 एकड़ का खेत? नहीं, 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 वो 20, 20। नहीं, 20 एकड़। मोर नहीं हे, 20 एकड़ खेत। नहीं, वो नो हे। 20 एकड़। वो 15 बिसौंधी में देखो, हाँ, उसने कहिस, 15 बिसौंधी। खेत सुने, खेत। नहीं, नहीं, नहीं। खेत हे। 15 बिसौंधी में शादी। अरे छोड़ा ना, डोकरा ढेकरा कर अरे छोड़ा, हटाओ भाई, जज साहब बुलावा। चलो, निर्णय हो गए। ले। हाँ ना। ले, चलो, ठीक है। चलो, ठीक है। हाँ, चलो। ले, हाँ। ए सरपंच, उठ ना। चलो, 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 चलो। रुका, रुका। हो गे का पूरा? त मोरो एक ठा राय रहिस हे। का दादा? मानहा त सब झन, अब कुतिया म तो गिरहा नइ टूटे हे। त एखर गदही ला शादी कर देथन। ये